कोरोना वायरस के वजह ले लॉकडाउन के कारण मजदूर मन ला खराब आर्थिक स्थिति ले गुजरे बर पड़िस। एकर बर शासन प्रशासन द्वारा ग्रामीण मन ला रोजगार मुहैया कराए के लक्ष्य म मनरेगा के तहत पंजीकृत परिवार मन ला रोजगार देहे गइस। आज कोरिया के जिला म हजारों परिवार मन ला मनरेगा योजना ले लाभ मिलत हे। कोरिया के कलेक्टर ह आदेश जारी करत सब्बो जनपद पंचायत म कहिस कि रोजगार मूलक कार्य म पंजीकृत परिवार मन के सहभागिता सुनिश्चित करे के काम दिए जावे। साथ ही ए दौरान लॉकडाउन के नियम के पालन करे बर भी कहिस, जेकर असर देखे बर भी मिलत हे। ग्रामीण क्षेत्र म कोरोना काल म लौटे प्रवासी अकुशल मजदूर जो ग्रामीण रिहिसे, ओमन आर्थिक संकट ले जूझत रहिन, फेर आज ओमन ला गांव म ही रोजगार उपलब्ध कराए जात हे। पूरा जिला के मजदूर आज बेहद खुश नजर आत हे। मनरेगा ग्रामीण मन बा अउ प्रवासी मन बा, दोनों बा वरदान साबित होत हे। गारंटी में काम मिल गए, बनई अब जियत खात हे काम करके बढ़िया। कोरोना काल में कोई शासकीय काम न होने के चलते पब्लिक परेशान थी, मैं स्वयं परेशान था। लेकिन आज हितग्राही मूलक नरेगा के तहत कुछ काम मिल गए हैं, पब्लिक मेरे यहाँ खुशहाल है, जीवित हैं, अब ऐसे ही खुशहाल रहेंगे। अभी रोजगार गारंटी में मेड़ मरम्मत आया है, उसी से पब्लिक खुश है। और इसके पहले कोई भी काम धाम नहीं आया, तो जनता भी खुश है और काम करने भी जाते हैं। हाँ, मोरे करइया धरइया कोऊ नहीं रहे, कोरोना रहिस, काम बिना हम खाए बिन मरन। कोरोना के चलते काम नहीं मिलत रहे, सब काम मिले हे भाई, तब करित हे, पेट जियाइत हे। गरीब मनई त हमें बहुत आनंद आ गया, काम मिल गए त। इतना दिन काम नहीं मिले रहे त हम बहुत तकलीफ झेलन। ऐसा है सर, इतना दिन गरीबी मनई के छाए रह गए लॉकडाउन में ही, रुपया पैसा बिना बहुत तबाही आ गए, आदमी के बहुत से परेशानी आ गए। कम से कम लॉकडाउन खुल गए तो आदमी काम पा गए, मजबूरी अपन कर रहे हैं, अपन पेट जिया रहे हैं बाल बच्चन का ही। अब ऐसे काम के चलते इतना दिन मनई लोफराए रह गए हैं, का करे जाए, काम न बूता मिलत रहे, है ना। अब तो काम पा गए हम तो आदमी कर रहे हैं, खा रहे हैं अपन मजदूरी में ही। प्रदेश के कई बड़का खबर मन के बात करबो, फेर रुकत हन छोटकन ब्रेक बर।